राम राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? इक्कियै तुस सारे ठीक ठाक होगो, नरोए होगो, सत्ते साने होगो। अज्ज दी जेह्की वीडियो ऐ ना, केइयें गी चुब्भनी ऐ, और केइयें गी इन्नी चुब्भनी ऐ, केइयें मिगी छित्तर बी फेरने न, ते कुसै मिगी गालियां बी कड्ढनियां न, ते कुसै मिगी पुट्ठे सिद्धे कमैंट बी करने न। कोई गल्ल निं, करो, कोई चक्कर नेईं ऐ। अस पुट्ठे सिद्धे कमैंटें दी कोई परवाह् निं करदे ऐं। अज्ज दी जेह्की वीडियो ऐ ना, उ'नें भ्राएं, भैनें, देवियें, सज्जनें बास्तै जेह्कड़े समाज दी चिंता करदे न, लोकें, आंढियें, गुआंढियें, सज्जनें दी चिंता करदे न। एह् सोचदे न कि समाज साढ़े बारै केह् सोचग, लोक केह् सोचङन। दिक्खो जी, अ'ऊं पैह्लें गै सनाई ओड़ां, लोकें दा कम्म ऐ सोचना। लोकें दा कम्म ऐ तां तुआंह् दियां गल्लां करनियां। उं'दा कम्म ऐ दूए माह्नुएं गी डीमोटिवेट करना। उं'दा कम्म ऐ कि इक दूए दियां लत्तां खिच्चनियां। उं'दा कम्म ऐ इक दूए कन्नै जलना। उं'दा कम्म ऐ इक दूए दे प्रति माड़ा सोचना, है ना? कौन तुं'दे बारे च केह् सोचा करदा ऐ, कौन तुं'दे बारे च केह् बोला करदा ऐ, इस चीज दी परवाह् निं करनी। अन्ने होई जाओ, बोले होई जाओ, इत्थुआं सुनो, इत्थुआं कड्ढी ओड़ो। अगर जिंदगी दे बिच किश बनना ऐ, अगर जिंदगी दे बिच कामयाब होना ऐ, क्योंकि एह् दुनिया, एह् समाज, एह् सोसाइटी, एह् आंढी, एह् गुआंढी, एह् सज्जन, एह् मित्तर, उं'दा कम्म ऐ इक दूए गी दिक्खियै जलना धुखना। में सारें दी गल्ल निं करगा, कुछ चुनिंदा होंदे न इस कलयुग दे बिच कि इक दूए दे प्रति माड़ा सोचना, लत्तां खिच्चनियां। इस्सै गल्ला अगर जिंदगी बिच कामयाब होना ऐ ना, समाज केह् सोचा दा, परवाह् निं करनी। लोक केह् सोचा दे, परवाह् निं करनी। ओह्का केह् सोचा दा, परवाह् निं करनी। फलाना केह् सोचा दा, परवाह् निं करनी। इस्सै गल्ला ईमानदारी कन्नै मेह्नत करो, ईमानदारी कन्नै अग्गें बधो ते जिंदगी बिच कामयाब जरूर होगो। इस्सै गल्ला कुसै दे प्रति कुछ माड़ा निं सोचना, कुसै दे खलाफ माड़ा निं करना, कुसै दे कन्नै माड़ा निं करना। इस्सै गल्ला अपना दिल रक्खो साफ, अपने उप्पर रक्खो यकीन, अपने मेह्नत उप्पर रक्खो यकीन, उस रब्ब उप्पर रक्खो यकीन ते जिंदगी बिच जरूर कामयाब होगो। हून तुस सनाएओ भला कुसी कुसी मेरी गल्ल शैल लग्गी ऐ? जिसी जिसी शैल लग्गी होग, कमैंट दे बिच जरूर सनाएओ। कुत्थुआं वीडियो दिक्खा करदे ओ, ओह् बी जरूर सनाएओ। राम राम। अगर तुसें गी साढ़ा YouTube channel, Facebook page, Instagram page लब्भा करदा ऐ कुतै बी सोशल मीडिया उप्पर, ते फालो ते सब्सक्राइब जरूर करी लैएओ।